ख़ैरपुर में शहीद बेनज़ीर بھٹو यूनिवर्सिटी जे شاگردن बुनियादी सहूलियतूं न ॾियण ते इंतिज़ामिया ख़िलाफ़ु मेन गेट बंदि करे एतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हुयो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर मोहसिन भट्टी موجب شاگردن पीअण जो साफ़ پانی कैंटीन सुठे खाधे جی सहूलियत ऐं बियूं बुनियादी सहूलियतूं न, न हुजण करे यूनिवर्सिटी युन्य। युन्य। इंतिज़ामिया ख़िलाफ़ु सख़्तु नारेबाज़ी कई हुननि चयो त इंतिज़ामिया कंहिं बि क़िस्म जो ताउन करण लाइ तयारु न आहे केतिराई भेरा पी वी सी खे लिखत में दरख़्वास्तूं ॾियण सां गॾोगॾु गर ज़बानी चयो आहे पर हुन बावजूद बि इंतिज़ामिया जे अमलदारनि जे कन ते जूअ बि नथी